ललनवा के राख लो भाई हो ललनवा के राख लो चरणवा के नीचे कलजिया बचा दो सभवा के भक्त कहले के भाई अरे कि तू ही दुर्गा काली का हो अभी जौन लागल हो तने मेनवा के जगह के रख अभी जौन हमारा दल से लागल हो ई का हो एकर नाम का हो फिर से अरे कि तू ही दुर्गा काली ये हो एकर नाम का हो एकरे नाम हम मुर्गी मुर्गी ना मुर्गी मुर्गी ना मुर्गी आई मुर्गी आज से ना बल्कि संगीत के शुरुआती दौर से ही मुर्गी के कॉम्बिनेशन संगीत के साथ बनल चले आवता और हमारा समझ से अगर संगीत में से मुर्गी हरकत नवधा तिहाई तान इकुल हटा दिया तो संगीत जैसा लगी ना बुझाई जे कि सादा टीवी पर सती भी हुला देखत वो सादा टीवी पर और वे इकुल लग जाला तो रंगीन हो जाला यही मुर्गी के आज से 25-30 वर्ष पहले मानस हंस के उपाधि लेके जेकर स्वर्ग में सिधार गईले जेकर नाम गायत्री ठाकुर भोजपुर के आन बान साथ बिहार बंगाल चैंपियन गायत्री बाबा के तरह मुर्गी मारत के मुर्गी काटस मुर्गी उनकर कमर नहीं खाली कुर्ता के कोर हिला दे तो बुझाई जे कि मैं सबे अनवे है ए जे 3 गो ठोकर लागी धा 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 ए मुर्गी के साथ डांस अटैच हुई और हमार कमर नहीं खाली कपड़ा है कैसे अरे कि तू ही दुर्गा बस उतने हिलावे के बा हम नाचत नहीं खे बाकी तबो रिदम के साथ डांस अटैच बा आ कमर नहीं खे बस खाली कपड़े हिला के काम ले लेते अरे कि तू ही दुर्गा ले जंतर बना ले आगे ही सही लता देखनी का जरूर बेसी मेहनत कैला मेहनत से अगर सफलता मिली देखो गधा ले बेसी के हूं मेहनत ना करे का प्रोग्राम करे के बा जी चाचा जी एकरा बाद उहे होई पैसा दे पहले सब परसवे से 20 टकिया खुला करा के रख ले जिंदगी भर खास हम ए महाराज देखी मॉडल जमाना चेंज हो गया 20 टकिया के अब छोड़ी तनी जिंदगी भर खातिर रख ले बनी नो दे दी कम से कम 100 टकियो पाई बहुत पीछे बनी अभी बुल्लू हरियर में आई हमनियों के दूध पैक दीवाना दी
20 टकिया लेके रहुआ खाली डिस्टर्ब कइले बानी कलाकार के मनोबल थोड़े पर होता बहुत समय लागत रहुआ ओ चाचा होई लइका बिछरता जौन 5 बेर आके देहबू एके बार में दे देब 100 रुपया अल्लाह तो हाथ ना डिस्टर्ब काहे के करे पड़ता देखाई हेल देखो वाह ली घोटी मटी हई कलर वाला प्रणाम कहने हा रहुआ खातिर 2000 रखल बा हाँ प्रदुमन जी इहे बुझे के 2000 भजावे में 2 साल लग जाई 2000 तो बंद बा चाचा आज रहुआ रात भर में 2000 ले लेब तब मान जम के रहुआ कलाकार चेहरा याद करके रखो ध्यान दी मान जाए कि रहुआ कलाकार हई प्रदुमन जी लेकिन बहुत बहुत धन्यवाद एक के बार में 500 के नोट घप से दे देवे फंस गया सीए हेलो अरे तू ही दुर्गा काली तू ही सरदे भवन समाप्त करके इहे नु लयदार के मतलब ह उमेश भैया मन के बात समझ जाए जे उहे त लयदार उमेश साउंड सर्विस त्रिमूर्तिया और जौना साउंड के पूरे यूपी बिहार झारखंड में एक अलग सोर्स बा एक अलग चर्चा बा अलगे पता खा लहराला उमेश भैया के अलग छाप होई है आज तना साउंड वाला लोग का बात होई उतना ही है कि ब्यास में उड़ा दी सही बात बा अनु ये हां बहुत बहुत धन्यवाद कन्हैया से भी चाहब कि आज तू यही लगले माला दी तोहरो के आज बालक जे कि उमेश भैया के लइका बार चले आओ बालक प्यारे हमार भतीजा लगे हन आजा प्यारे आ जाओ और इतना सुंदर सिस्टम सजा देले साउंड के ई कलाकार के गावे में तनिको भीड़े ना पड़ेला ओ कान्हा या दुआ रही गर्भवती हो जा ए भगवान बना के रखो हमेशा राजा बन के राज करत रहो जाओ देखो कौन सी माई ए मां अरे तब के काजा पर भरोसा करी सबे गुरवा खींचे अलजिया बचा दमा सभवा के बीच अब समय ना ले ज्यादा चैता के दुनिया में लागो चलो लोग चैत के सामान चलाओ हेलो नचनिया से चाहब कि अगर तू हमरा आवाज के सुनत हो तो महफिल में आवे के प्रयास कर जितना जल्दी से जल्दी हो सके चलो तब तक हमारे गरीजिया नेजा उपस्थित बानी सुरेश पहलवान जी से चाहब के तनी आई चाचा जी हमारा गोल में ओए जे एक माला डाल के हम सम्मान कर चाहब बानी अच्छा है वो इजे हम आ जाता नहीं रह जाए हम समझाता नहीं रह सबके मन के दिक्कत पर काहे कि आगे घेरावधा लाग गइल बा नु हेलो हेलो जोरदार ताली बाजे जय हो दिल से बना देगो माला डॉक्टर साहब के हम दे हम तनी रोगो खड़ा हो जाए विकास रवा सबके मान सम्मान